हे भगवान, हमनी के सारा आइडिया फेल हो गई। वो डॉक्टर हमार चेहरा देख लेलस। अब जब वो हमरा के देखे हमार घरे आई तो सारा पोल खुल जाई। ओह तोहरा वजह से तभी को तोहरा से बर्दाश्त ना भइल। हे भगवान, अब हम का करी? रानी, तो राम जी के बारे में कुछ भी कहा, बाकी उनके स्टाइल और गीत सुन के तो मन गदगद हो गई। वो डॉक्टर के गुणगान कइल बंद करो। अरे ओकरा से हमार मिजाज मिलत नहीं खे। साफ साफ कही तो वो हमरा के पसंद नहीं खे। हाँ, भैया बचाओ। हाँ पापा। कहाँ बाड़ो? कहीं ना पापा, एजी बानी। पापा यहाँ नहीं खन। तू ज्यादा बोलबा, चुप। का ज्यादा बोलबो? सही कहता। अतवार के अस्पताल से छुट्टी ले ली हो। पंडित जी एगो लड़की बतौले बानी। जनकपुर चले के बा लड़की देखे। अरे बाबूजी, पहले चंदा के बिया हुई, ओकरा बाद कुछ सोचल जाई। काहे भैया, हमके इतना जल्दी घर से भगावे के जुगाड़ कर तारा? अभी तो हमार पढ़ाई चलता। पहले घर में भौजी आई हैं, बोला हाँ के ना। तू ज्यादा पटर पटर बोलबू, दादी के दवाई दिलू हो। बेटा, दवाई तो हम खाइए ले, बाकी तू हमार चिंता मत करा। देखा बेटा, अब हमरा पतो के मुंह देखे के मन करता। आज अबले हम नाती पोता के बियाह न देख लेबनू, हम मरब ना। अरे दादी, तू हूँ शुरू हो गईलू। हाँ राम, सब सही है कहता रे। पंडित जी आयल रहने, लड़किया के बड़ा बखान करत रहने बबुआ। बस एक बार तय देख ले, पसंद आ जाई तो इहे लगन में बियाह पक्का कर दे। रउआ लोग तो पीछे ही पड़ गए नीलू। के बाड़ू तू? के बाड़ू तू? ऐसन पहली बार भइल बा कि केहू के देख के हम अपना आप के भुला गइल बानी। का नाम हो तहार? कौना गांव के बाड़ू? कुछ तो बतावा। देखो, कुछ दिन में हम लड़की देखे जाए बानी। अविधाता हमरा के तोहरा से मिला देले। तू हकीकत हो कि सपना? तू हमार सूतल अरमान के जगा देले बाड़ू, हमरा अखिया से निंदिया के भगा देले बाड़ू। काश तू हमार जीवन साथी बन जैतू, तारा बहिया में ई जिंदगी सवर जाई। कालू डॉक्टर हमरा के देखे खातिर आ रहल बा। कुछ समझ में नहीं आवत का करी। एमे इतना सोचे वाला बात का बा? तोरा के शादी ना करे के बाद जाके पापा से बात कर ला। हम बहुत बेर कोशिश कैले बानी अपन पापा से अपन दिल के बात कहे के, बाकी कबो ना कह पैनी। गुड्डी,
अगर तारा के ब्याह ना करे के हा तो तारा के पापा से जाके बात करही के पड़ी, न तो पूरा जिंदगी पछतेबू तू। गुड्डी तू कर सकेलू। हाँ गुड्डी, तू कर सकेलू। पापा हमके रउआ से कुछ बात करे के बा। हाँ बोला। उ हम बिया नहीं कइल चाहता नहीं। काहे? हमके आगे और पढ़ाई करे के बा। अरे तई कौन समस्या बा बेटी, जहाँ तोहार बियाह हो रहल बा ऊ लोग भी पढ़ल लिखल और संस्कारी हवन। तू तो बियाह के बाद भी पढ़ सकेलू। पापा हम अपन जिंदगी अपन तरीका से जियल चाहतानी। तो कैसन जिंदगी जियल चाहतारू? ये बात तोहार प्रोफेसर हमरा के बता चुकल बाड़न। ऊ प्रोफेसर? बात देखा बेटा, हम जौन कुछ भी कर रहल बा तोहार खुशी और भलाई खातिर कर रहल बा। पापा ना, यही हमार फैसला। प्रणाम प्रणाम। आई आई बैठी। प्रणाम। बैठा बाबू। बंटी हाई ले जाके भीतर रख। लड़का तो अयोध्या के राम जैसन बा। हे बितना जोड़ी बना दिया हमार गुड्डी के। भगवान कुछ करी। आवे में कोनो तकलीफ उकलीफ तो ना भाई? अच्छा से आगे हाँ, हम सोचने की कहीं गड्ढा उड्ढा बरसात के समय बा। लगा था आज पोल खुल जाए। डिग्री के पढ़ाई के बाद हम सोचनी कि गुड्डी के बीएड के भी ट्रेनिंग दिलवा दी। ओकरे तैयारी में लगल बाड़ी। अच्छा बा, अगर पढ़े के चाहता रही तो जैसे यहाँ पढ़त रही वैसे वहाँ पढ़ी है। हम उनका के बहू खानी ना बेटी खानी रखब। हमरा घर के यह परंपरा है। राउर और राउर परिवार के विचार के बारे में पंडित जी हमरा के सब कुछ बता चुकल बाड़े। अच्छा अच्छा। बाकी आज आपके मुंह से सुन के हमार मन में शांति हो गई। अरे ऐसा परिवार, ऐसा विचार रखे वाला संस्कारी परिवार कहाँ मिलेला? इत हमार गुड़िया के भाग्य होई कि राउर परिवार के बहू बनी। अरे शांति, अरे तनी चाय वाय के व्यवस्था करा। जो हम न जाए, हम न जो ना। अरे जो तू चला ना। अरे तबले कुछ नाश्ता वास्ता कल जाओ। श्री प्रसाद जी, राम बाबू के बेटिया से मिलवा दा। नया जमाना है, शादी से पहले जान पहचान हो जाई तो अच्छा रही। जी तो ठीक बात। अब देख लो।
थैंक यू। नीचे हमरा पापा के सामने तू कुछ ना बोल ला। यही से हमके समझ में आयल कि तू एगो समझदार लड़का हवा। हम अपन मन की बात तोहरा से कह सकेनी। नीचे जाके बिया खातिर मना कर दो। काहे? देखा वो दिन जो तू हमरा के देखले रहला, हम उहे बानी। और ई सब संस्कार, ई सब ढकोसला हा। हम एगो मॉडर्न लाइफ जियल चाहतानी जे तोहरा से बिया करके ना जी पाई। हमने के कोनो मेल नहीं खे। अगर ऐसन बात बा तो रउआ कहने की मना कर देते। देखा तू तो डॉक्टर बाड़ा, तोरा के तो बहुत लड़की मिल जाई। हमरा लगता रउआ एक बार अपना पापा से बात करे के चाहिए। देखा हमके मत बतावा हमरा का करे के बा का ना करे के बा। जे कहानी चुपचाप से सुना और जाके नीचे बोला कि तू हमसे बिया नहीं कइल चाहत। बुझला? जा। अरे जा। जी का हम रिश्ता पक्का समझी? बाबू का हो? पापा हम ई कहे के चाहत रहनी हा कि हमके मत बतावा हमरा का करे के बा का ना करे के बा। जे कहानी चुपचाप से सुना और जाके नीचे बोला कि तू हमसे बिया नहीं कइल चाहत। वो लड़की हमरा बहुत पसंद बाड़ी। अरे रिश्ता पक्का हो गई, मुंह मीठा करवाई। बाबू मुंह मीठा। चला शादी ब्याह तो निपट गई। बहुत बड़का काम रहे, निपट गई। पोता के तो बियाह देख लेनी, अब तन पर पोता के भी मुंह देखिए लेती। अरे माई। अम्मा जी रवा ना बहुत लालच करा तानी। सिगरेट स्मोकिंग इज इंजूरियस टू हेल्थ। धूम्रपान सेहत के लिए हानिकारक होता है। ऐसन सिगरेट के हर डिब्बा पे लिखल होला, लेकिन फिर भी पिए वाला पिएला। अपना अपना शौक के बात बा। श्रीमती जी,
रुआ जब भी सिगरेट पिए के मन होके ना खिड़की जरूर खोल लें, काहे कि सिगरेट पिए से ज्यादा ओकर धुआं नुकसान करेला। गुस्सा ना आइल? ना गुस्सा काहे आई? रुआ वैसे भी हमरा के पहले से ही सब बता चुकल बानी। रुआ सिगरेट पिएला आ चाहे ऐसन कोनो आजादी के बीच में हम ना आएम, लेकिन बस रुआ से एगो विनती करें कि रुआ जौंची करे के होई हमरा सामने करें। हमरा परिवार वाला के सामने ऐसन कोनो काम मत करें जैसे रउआ आ हमरा खानदान के नाम खराब होके। काहे कि हमार दादी, हमार माँ, हमार पापा बहुत संस्कार वाला बालो। किचन में गैस खुले रगिल बका हो? नहीं, अब बहने तो बंद उन कह के आई नहीं हम। कुछ महकत नहीं है तारा लोग के? हाँ, कुछ महकत तबा देखा न का जा रहा था, तनी देखा लोग। बड़कू के रूम में देखा था। चला चला चला। अरे इतना महका तक। बेटा बबुआ, ए बबुआ, कहाँ महका तक? कहाँ जा रहा था? कहाँ मालूम? ए बबुआ, खोला बबुआ, खोला। कहाँ जा रहा था भीतर? ए बबुआ, बड़कू कहाँ बड़ा हो? खोला बबुआ। हाँ माँ। कहाँ जा रहा था? कितना महका तक? कहाँ? अरे वो कुछ ना माँ, मच्छर बहुत हो गए रहे ना, ऐसे हम ही धूप अगरबत्ती जलेले रहनी है। मच्छर हो गइल बा। हाँ, मच्छर हो गइल बा। मच्छर हो गइल बा। रुआ जाई लोग, सूती लोग। ठीक बजा। चल चल। अगरबत्ती से मच्छर कुछ समझ में ना आई। हमरा के छुए की कोशिश मत करिए। इहो बात अब हमके पहले ही बता चुकल बानी कि रउआ हमरा के बिल्कुल पसंद ना करेनी। अब वैसे भी ई बियाह रउआ आ हमरा परिवार के बीच में भइल बा। आ हम तन से तन के मिलन से ज्यादा मन से मन के मिलन में विश्वास रखेनी। रउआ हमरा के अपन पति दिल से ना मान ले, हम रउआ ऊपर कोनो अधिकार ना जताएम। ई हमार वादा बा। गुड नाइट। ना गुस्सा कइलस, ना झगड़ा कइलस। अब हमरा छुटकारा कैसे मिली? कैसे निकलब एजा से? चंदा तनी हमार टिफिन लेते आइया। काहे? दुल्हन अभी तक जागल नहीं का? चंदा जल्दी आवा। लावत ही भैया। ली भैया। उनकर तनी तबीयत खराब बा, देख लियो। ठीक बा भैया। सिवान में 24 घंटा लाइट रहता। बड़ा अच्छा। जगदेव कम आई हई देखला हा? का बोल रे? हमार पोता पहली बार हमरा से एको शब्द ना बोलला सा। अरे माई डॉक्टर हूँ, 17 तरह के रोगी आवेले, देखे लिस ना कितना टेंशन में रहेला। ये कहे घबरा तरी? अम्मा जी, आजकल रउआ ज्यादा सोचतानी, ऐसन कोनो बात ना होई। चली चली रउआ नाश्ता कैली। अरे प्रसादी ना देबे रे?